चल जल्दी चल, ले देख पानी छोड़िस हवय, जल्दी बाजार करके आथन। हाँ। रुको जरा, सबर करो। ए साले, पानी बरसात के दिन में ना गाड़ी मन के ही रोना। का होगे जी? अरे गाड़ी के इंजन ठंडा हो गए हे, चालू नहीं होत हे स्कूटी ह। अच्छा। पूरा दिमाग खराब हो गए। ए जी। का हो गए? चलो गाड़ी चालू हो जाही। अरे यार, इंजन पूरा ठंडा हो गए, कहाँ गाड़ी चालू होही? बात तो सही है। अरे चालू हो जाही जी, गाड़ी के इंजन गरम हो गए। चल। चलो। ओ देख। मैं अपन करम ला ठठात हों। देखे, मस्त दिमाग लगा हो ना। अरे बाप रे। तोर तो चिगारा म जाही बेटा। गाड़ी नहीं है तो कोई बात नहीं, अब जहाँ भी जाना रही ना, अइसने जाया करहूँ।